देखो, छोटी ही स्टोरी है दो भाइयां की। आज की बीती हुई बात सै, आज यो हालात चाल रहा है। ठीक है भाई, रिश्तेदार दोस्त हों, अच्छे लागे ब्याह शादी में, फिर भाई भी होना जरूरी है। फिर आजकल के हो रहा है, भाई भाण, माँ बाबू, जाओ भाड़ में। ये मेरे दोस्त, ये ससुराड़िए, ये पत्नी के दोस्त अर ये मेरे दोस्त। आगे के होई, बड्डे भाई का छोरा स्याणा हो रहा था, उसने रिश्ता ले लिया। भाई ना बुलाया, भाई ना बुलाया तो कोई बात नहीं भाई, नहीं बुलाया तो कुण, बिना बुलाए तो कोई आवै कोन्या। तो शादी लोवै लागी, शादी आड़े की नमेड़ के चढ़ गए बरात में। रिश्तेदारां का ओड़े ना डीजे गम्मा गम्मा सबके में पहुंचे। अगला के बोल्या छोरी का बाबू, बोल्या, "चौधरी साहब राम राम।" बोल्या, "राम राम भाई, मैं इब शादी तो मन्ने कर दी, अर इब मैं फेरे नहीं करवा सकदा।" बोल्या, "क्यों ना करा सकदा?" बोल्या, "मेरी एक शर्त है।" बोल्या, "के?" बोल्या, "मेरी बेटी होगी थी बीमार घणी करड़ी। एक बाबा ने बताई थी कि भाई तेरी बेटी जब ठीक रहेगी, ब्याह करेगा ने, तो एक बराती की बलि देगा, ना तो तेरी बेटी ठीक ना रहे।" तो सबके पां तले की जमीन निकल गई। आधे तो सुटक गए, आधे न्यू न्यू पीछे हट गए। सुर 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 पूरी बरात में होगी। भैया की शर्त हुई, इसके उसमें हम क्यों मरण लाग गए, हमने क्यों, किसी कोई आगे नहीं आया। तो जो गांव, जो जा लिए थे बराती, वे देखे उसके भाई ने, भाई ने देख्या तो के बोले, "के हो गया, जल्दी आया के, निमड़ गी शादी?" बोले, "ना, कड़े की शादी निमड़ेगी, छोरी का बाप तो न्यू न्यू कहवै है, हम क्यों देवां अपनी बलि, हम तो आ गए।" तो उसके एकदम धक दे सी हुई कालजे में, बोले, "हो, भाई की तो बेइज्जती होगी।" आया घरां भाज्या, अपनी पत्नी ने बोल्या, बोल्या, "तैयार हो ले।" बोल्या, "क्यों?" बोल्या, "जनेत में जाणा।" बोल्या, "इब जनेत कित तै आएगी, जनेत तो जा जू ली।" बोल्या, "कोई बात नहीं, न्यू बेइज्जती ना होंदी देखी जा, जाणा पड़ेगा।" तो डिगर गए, जाके ने हाथ जोड़ के खड़े हो गया। बोले, "चौधरी साहब राम राम।" "राम राम।" बोले, "राम राम।" बोले, "मैं दूंगा बलि, अर कर दो, मेरी ले लो बलि, अर छोरे की शादी करो।" बोले, "फेरे कराओ।" वो हाथ जोड़ के खड़े हो गए ना, बोले, "चौधरी साहब, मैं कोई अड़चन नहीं है मेरे, मन्ने तो या देखनी थी कि भाई ये दोस्त और भाईचारा और इतना सबके में रिश्तेदारी जोड़ रहा है, तेरे भाई की आँख खोलनी थी मन्ने तो। अरे कोई बाबा ने शर्त ना धर राखी, ना मन्ने शर्त धर राखी, ना कोई बाबा ने कही है बात, मन्ने तो धोरै तै बनाई थी।" बोला, फिर वो बड्डा भाई हाथ जोड़ के ना तला नाड़ करके शर्मिंदा हो गया। जब कही थी उसने कि देखो भाई जो करेगा और जो माँ बाप कर देगा, बाहण कर देगी, वे दोस्त नहीं कर सकते। साला साली साडू सब कानी काट के गाड़ी ले लेकर रफू चक्कर हो गए। तो इसलिए है भई थोड़ा अपने रिश्तेदारां ने भी बुलाओ, दोस्तां ने भी बुलाओ, साली साडुआं ने भी बुलाओ, फिर थोड़ा भाईचारा ने भी लेके साथ में चलो। जो अपना करेगा ना, वो दोस्त कदे नहीं कर सकता। राम राम।